जय जोहार संगवारी हो, मैं हर तुहर मन के कटप्पा मामा। अउ त हमर गांव के काम बूता जेतका भी हे संगवारी हो, सब स्टार्ट हो गए हे। अब शहर म तो ये सब काम ह नहीं होवय, त लेकिन हमर गांव देहात म ये सब काम होथे। त सब अपन अपन काम म लग गए हे। अउ बरसात भी आ गए हे संगवारी हो। मानसून तो लेट से आने वाला रहिस हे, लेकिन पहिली आ गए, अइसे लगत हे। मानसून ले ज़्यादा भारी बरसा टाइप के लगत हे। आज हफ्ता भर हो गए, पानी गिरत हे सवेरे शाम। त हमन ह, बाबू ह सोचिस के जेन छानही हे हमर, ओ घर के, तेन ला ये करवात हे मरम्मत ओखर संगवारी हो। त चला आप मन ला मैं ह देखावत हव ओखर मरम्मत होवत हे तेन ला। त ये दे संगवारी हो कड़ेरी मन ह, ये दे कमची अउ मियार, अउ ये दे चढ़े ही मन ह ओइरे बर संगवारी हो, खपरा ओइरत हे। त इमन ह सबेरे के ओइरे ल स्टार्ट कर दे हे संगवारी हो, जइसे कि आप मन देख सकत ह। ओ दे देखत हवय इही कोती ला। अभी नहीं जाने कि वीडियो बनत हे, जब डलही तब देखही उहू मन ह अपन वीडियो ला। ए दे बाबू ह नहा लिए हे, अब करत हे पूजा, काबर कि स्कूल जाही। आज ले स्कूल खुल गए हे, लइका मन तो नहीं जाए, लेकिन गुरुजी मन ह जाही स्कूल। त दू झन ए पार ला उइरत हे संगवारी हो, दू झन उहू पार हे। त चार झन हवय पूरा, ताकि जल्दी हो जाए काम ह। पानी के कोई ठिकाना नहीं है, कितना टाइम गिर जाए पानी ह। अब मैं थोड़ा लेट से उठे हव संगवारी हो, काबर कि मैं कल छट्ठी में चल दे रहे हव। मोर दोस्त के ओखर छोटे से बेबी हो हे, त उहें छट्ठी में चल दे रहे, त थोड़ा लेट से उठे हव मैं ह। त उठे हव त देखे हव, महूँ नहीं जानत रहे हव के उइरे लाही कहिके। त अभी सो के उठे हव त ब्लॉग बनाए ले स्टार्ट कर दिए हव। यहाँ दे फेंकत हे, जेन टुकड़ा टुकड़ा हो गए तेला, वो बेंदरा मन कूदथे त टूट जाथे ना, तेने ल फेंकत हे। यही हर मेन काम है अपन गांव देहात के। सबले पहले यही छत के मरम्मत करवाना, ओखर बाद फेर अउ जेतका काम है तेन ला देखथे बरसात में संगवारी हो। हमर गांव के मन ह रात कन के पानी गिरे हे संगवारी हो इहाँ, त देखत ह कइसे दिखत हे गांव ह हमर। यहाँ दे, ये देखा संगवारी हो, पूरा सब कोती कीचड़ कीचड़ अउ हरियाली हरियाली दिखत हे। अउ ये दे मामी ह, कहाँ हे सनी ह? घर में एक नंबर भाजी चुरे हे भांचा। का भाजी? एही लाल भाजी, ओही म चरोटा भाजी, ओही म या बघारे हव, अभी गरम हे, ले मांगबे त लेग जाबे। त ओही दे, ओही म चरोटा भाजी, लाल भाजी, पहली बार खाबो हमन ह एके म। कुंदरू भाजी। ओ दे कुंदरू भाजी डाले हव कहत हे, त आप मन ल ओखर फोटो वीडियो भी साग ले जाबो, तेखर आप मन ल जरूर दिखाहूँ मैं ह। ए का कहिथे, बस स्टैंड जाबे का? अउ साग सुग कुछु कहूँ ले त सनी जाही का ना? संझा जाके ले लाबे ना। का सब्जी? आलू उलू तले वाले भांटा उटा गा। हव। लाले हे, अउ टमाटर ले ला, सस्ता मस्ता का। हव। बाजार नहीं भराय ना? का पता? जाथस त बताए कर ना मोला। ए, तखतपुर जाथस त बताए कर कहत हे, काबर कि उहाँ ले सब्जी वब्जी लाही। बनाथे का भांचा पर। त ए दे संगवारी हो, मामी ह बताइस हे, चार प्रकार के भाजी एके संग बनाए हे। अब वो का का मिक्स करके बनाए हो चार प्रकार के भाजी, अब महूँ ल नहीं पता, मांग के लाहूँ ओखर घर ले साग, त महूँ ह बता पाहूँ आप मन ल अच्छे से कि सही म ओमा का का सब्जी मिले हे कहिके संगवारी हो। त खाए म देखथन टेस्ट करके कि कइसे लगथे। अब ए मत कहि देहा भैया कि गांव के मन कुछ भी खा देथे कहिके, है ना? सबे खाथन भाजी। एह देखत ह, देखत ह फूल ल संगवारी हो पेड़ के। अबे हवा गर्रा म पूरा झर झर के, एह दे पूरा झर झर के गिर गे संगवारी हो। फेर हल्का हल्का बूंदाबांदी स्टार्ट हो गे संगवारी हो, एकदम हल्का हल्का ये हाथ मन म पड़त रहिस हे त बतावत हव आप मन ला। फेर स्टार्ट होही बारिश, अइसे लगत हे एकदम। नहाए के मन नहीं चलत हे, लेकिन नहाबो हमन ह। बात ल बताए हन, लेकिन मन तो नहीं करे, इसना पिचिर पिचिर पानी गिरथे त कपड़ा मन ह नहीं सुखावे संगवारी हो, इसना पानी बादर म। तभे एक्स्ट्रा एक्स्ट्रा कपड़ा लेके रखना चाहिए, ताकि जल्दी सुखा जाए। ये हर स्टेडियम जाए के रास्ता संगवारी हो, देखत हा बइला, अभी एखर नांगर फंदाए वाला दिन अब आही। ये दे जबड़ बइला हे। एहा दे संगवारी हो, कुकरी कुकरा मन हा बढ़िया दिखत हे, चरत हे इमन हा। त देख लेवा, ये दे कुकरा अही हा बांग मारथे सबेरे संगवारी हो, तेखर आवाज ला सुन के आदमी मन हा, गांव के मन उठ जाथे। त कुकरा बढ़िया हे, कुकरा ह। ओ दे स्टेडियम अउ सब अपन अपन काम म लगे हे संगवारी हो। केला के पेड़, एह दे। त मैं ह जात हव संगवारी हो, ए छानही बर पन्नी लाए ला। ए दे, पैसा दिस बाबू ह, त मैं ह आ जाव पन्नी लेके, ठीक है संगवारी हो। मैं आ गया हूँ संगवारी हो, ए दे लेके पन्नी 1 किलो हवय ह, उही म छानही म लगाए बर। अउ 140 रुपये एखर किलो चलत हे संगवारी हो, एखर किलो। एती देखे दे, ए दे। जय जोहार कर देवा। जय जोहार कहत हे संगवारी हो तुमन ला, है ना? ए दे। उसने कर देने से बता दे बेटा। अब बोल ना, अब काबर देखत हे? कती हे चिंटू? काए? ए दे, एला चिंटू पुपू खाई कहिथे संगवारी हो, देख लेवा। है ना चिंटू? देखा के कतका चिल्लात हे, कतका बेर के दे, दे के। अउ नंगू पंगू बैठे हे। त लाइट ह सबेरे के गोल हे संगवारी हो। अब कर लेथन नाश्ता थोड़ा से। अब का बने हे देखना पड़ही। त चला खा लेथन हम मन। का बनाए हे नानू? रोटी सब्जी बनाए हे त थोड़ा से एक आध दू ठन रोटी खा लेथन संगवारी हो। त चला खाथन रोटी एक आध दू ठन। त मैं खात हव हो गुड़ रोटी, एक नंबर लगथे। अउ कुछ साग के जरूरत नहीं है, आलू भुंजिया अउ कुछ भुंजिया, ये ह बहुत अच्छा लगथे गुड़ अउ रोटी में संगवारी हो। हाँ, तो क्या आप मन के कटप्पा मामा का करत हे अभी? का करत हस? साफ सफाई। ए लम्बा नहा ले कहत हे, त एहा एती सफाई करत हे। सफाई करके नहाबो नी संगवारी, नहीं त कचमचाही फेर। अब यहू मन ला साफ करना हे। गोलू काम करत हे, मतलब कुछ तो बात हे। इम्प्रेस करत हे। हो सकत हे कुछ जरूरत हो है, मोला तो डाउट लगत हे, तभे वो काम करत हे, नहीं तो बिना कहे बिना तो करबे नहीं करे। अब कहे भी मैं करे असन नहीं करे, लेकिन आज अपन मन के झाड़ू पोछा कस माने साफ सफाई चलत हे, ओकर सफाई अभियान जरूर कुछ न कुछ बात हे। दाल में कुछ काला हे। दाल में कुछ काला हे। उड़ीद दार ह करिया रहिथे, आन भांचा। राहेर दार ह उज्जर रहिथे। त संगवारी हो, अब हो गे हे शाम के बेरा, अउ पूरा जेन खपरा उइराने वाला रहिस हे, उइर के चल दिए हे। बढ़िया से दे। अउ जेतका एमे रद बद रहिस हे, तेन ला तो ओतके टाइम साफ कर लिए रहेन। अब अभी शाम के अउ थोड़ा बहुत निकलिस हे, उहू ला साफ कर लिए हे। अब मैं तो सोए रहेंव शाम के, त उठेंव त देखेंव के सब ह साफ वाफ हो गे रहिस हे। त जब एदे खपरा उइराथे ना संगवारी हो, त बहुत अच्छा दिखथे छानही परवा ह, साफ साफ दिखथे। अइसे म बेंदरा मन कूदे कादे रहिथे, त टूटे फूटे जेतका सब रहिथे, तेन ल फेंकथे उमन ह। अउ जेन गर्मी के दिन म धान वान ओसाए रहिथे, धुरसा उरसा रहिथे, तेन सब ह निकल जाथे संगवारी हो। त संगवारी हो, कल सनी ह गे रहिस हे मरही माता, उहाँ हमर सब्सक्राइबर मिले रहिस हे, सनी बतात रहिस हे। त ओमन पूछिस हे, "सनी ह कहाँ रहिथव आप मन ह?" कहिके, त उमन ह बताइस हे कवर्धा म कहिके। नाम ल तो पूछे ल भुला गिस हे। त हम ह कहत हन कि अइसने प्यार दुलार बनाए रखा संगवारी हो अपन। अउ आप मन ह पूछे ह त हमन ला बहुत खुशी होइस हे कि आप मन हमला पूछे ह कहिके। अब नाम ला तो जानतेन त जरूर आप मन के नाम लिहे रहितेन। त सनी ह पूछे ल भुला गिस होही, त कोई बात नहीं। अउ इसने अपन मया दुलार बनाए रखा संगवारी हो। त चला अब देखथन के नानू का करत हे, है ना। शाम हो गे हे, तब जरूर खाना बनाए के तैयारी करत होही, त देख लेथन। त ये दे नानू ह संगवारी हो, है, एती नहीं है, नीचे में हवय। जय जोहार संगवारी हो। जय जोहार कहत हे। का बनात हस? मुनगा आलू। मुनगा आलू के सब्जी बनात हे संगवारी हो। खाए बर आहाय, ए दे आलू। त मुनगा आलू के सब्जी बनावत हे नानू ह। बस हे, मुनगा आलू बस। अउ खाना बन गे। चढ़े पैना। चढ़े पैना, त एक झन पूछे रहिस के पैना काला किथे, त मैं देखावत हव, ठीक है संगवारी हो। त ये दे संगवारी हो, दे हर पैना ए, ए हर डेचकी ए। त पैना म चावल ला डाल के पकाथन। देख लेवा, इही ला कहिथे पैना संगवारी हो। आप मन पूछत रहे ना। त ये दे चिंटू ह खेलत हे संगवारी हो। कैमरा ला देखथे त लाना, लाना कहिथे। ए दे मम्मी, कहाँ है बेटा मम्मी? हाँ, मम्मी। ये दे अम्मा ह लेके आए हे धनिया। लॉकडाउन ह खुल गे बेटी बेटा हो, तब ठीक से बाजार नहीं लगत हे जगह गाँव में। ये घर बैठे आए बेचाला, तेकर मेर के ले हम 10 रुपया के धनिया आए देखा। हेलो बोल दे, हाय कर दे, बाय कर दे, बाय कर दे, अप्पा दे दे, और नमस्ते कर दे। त संगवारी हो, बाजार तो नहीं लगत हे आज सोमवार हे, त हमर गांव के बाजार रहिथे, त ओतेक अच्छा से, मतलब, जइसना लगे जाए, उइसना टाइप के बाजार नहीं लगत हे। त नहीं गे रहिस हे बाबू ह मार्केट, त आए रहिस हे घर म, मतलब, घर बैठे आथे, वही गाड़ी में घूमथे साइकिल हमन, उखरे जगह ले अम्मा ह लइस हे धनिया। त अब आप मन हमला देवा विदा। त अब हमला देवा आप मन विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा छोटे वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।